ठीक सै स्याणा, तेरे पे किमे कोनी होंदा ना, तो मेरे बहू बेटा ने लेके अर मैं लिकड़ जाऊंगी। थम रहो आड़ै। मन्नै कोनी बेरा, लिकड़ जा आड़ै तै। माँ, कहाँ से? सैनी, धक्के ना मारै, मैं आप काट दूंगा, मैं भेज दूंगा। हाथ जोड़ूं तेरे आगे। कद भेजेगा? बस। थारे दिल में मेरी खातर जगह हो तो मन्नै माफ कर दे बेटी। माँ। माँ, ऐसे मत बोलो आप। माँ, ये हाथ जोड़ के ना, आपने शर्मिंदा ना करै। हम तेरे बाळक सां। शर्मिंदा कोनी बेटा, दिल तै माफी मांगूं बेटा, मन्नै बहुत दगा करया तेरे। माँ, तन्नै कुछ कोनी करया। कहता काढ दी भाई घर तै? भाई, मेरी माँ है ना, वा तो मर गई। अर मौसी नै हम दोनों जणे घर तै कढवा दिए। अरे भाई, थम दोनों जणे कहते रहो हो? भाई, हम दोनों जणे नै माँ बाबू नै घर तै काढ दिए। अर जाते रहो हम। भाई, रो ना, चुप हो बर। कहते काढ दी भाई घर तै? भाई, मेरी माँ है ना, वा तो मर गई। अर मौसी नै हम दोनों जणे घर तै कढवा दिए। अच्छा, फिर इब के करो भाई? भाई, इब ना तेरे आगे हाथ जोड़ के कहूँ, कोए कमरा दवा दे, मिल जे तो हमें ना। भाई, देख, घर तो मेरे पास है, कमरा तन्नै दे दूंगा मैं। भाई, राम तेरा भला करेगा, पर मेरे पै ना काम कोनी, अर ना खाण नै किमे। भाई, काम की तो बात इसी सुन ले भाई, मेरे पास दुकान सै, उस पर लगवा दूंगा, परचूनी आली पे। भाई, तेरी बहुत मेहरबानी होगी। हाँ। अर भाई का ना पूरी उम्र एहसान कोनी भूलूं। हाँ, जब तक तेरा काम नहीं चल रहा, 1.5-2 महीने तक भाई किराया ना दिए, पाछै भाई मेरा किराया दे दिए मन्नै। भाई, तेरा किराया दे दिया करूँगा मैं। कोई ना, चल भाई। चल भाई। उठाओ सारा सामान सुमान उठाओ। चल सैनी। मैं चल लूँ, आजा। ठीक है भाई। सैनी, वो क्या करै, बेसहारा का ना कोई सहारा होया करै, और वो आपणे आज मिल गया। हाँ। चल, चलांगे, ले बैग मन्नै दे दे। चलो। घर तै कढ़वा तो दिए, पर इब सारा धंधा मन्नै पीटणा पड़ेगा। मधु, बणा दिया के बेटी हलवा? हलवा क्यां का बणाऊं थी? सूजी तो खत्म हो रही है। ए बेटी, चून का बणा दे रे। चून का मन्नै कोनी आंदा, आपे बणा ले। आए तो इतनी गरम क्यां तै हो रही है? मैं कित गरम हो रही हूँ, मैं तो दाऊ बतलाऊं हूँ, थमने ना लागदा होगा। अच्छा है। हाँ। या बात भी मन्नै पूछै सै, थमने लागदा होगा। आज तै तो मन्नै इतना रूप देख्या ही कोनी था, या तुरत पाए पाए बदल गई। चून का भी कोनी बनाणा आवै, सूजी भी कोनी। कमाल होगी बेबे, खूब करी मधु तन्नै तो। सुणो जी। हाँ, बोल। सूजी खत्म हो रही, सूजी ल्या द्यो ना। सूजी नै रहण दे तू, रोटी बणवा दे, मैं रोटी खा लूंगा। ठीक सै तो। कमरा तो ठीक है, नहीं? हाँ। बैग रख दो। बैठ जा। देख, उस भाई का भी भला हो, आपणी बहुत मदद करी है। सच में, सही टाइम पे मिल गए ना। हाँ। पता नहीं कहाँ भटकते रहते। तुमको उसने काम के लिए ही बोला था ना? काम के लिए बोला था। तो एक बार जाके देख लेते। मैं जाऊँ उसका घर में। हाँ, एक बार जाके देख लो। हाँ, तो नौकरी इतना आराम कर ले। ठीक है। मैं कमरा तब तक सेट कर दूँ थोड़ा। हाँ, और मैं उस भाई नै कह दूंगा, भाई, रोटियां का और प्रबंध कर दे म्हारा। है नी? बात करके देखो। हाँ, क्यों आज आपणे घर में सामान भी कोनी। और वो दे देगा घर पे रोटी। ठीक है। ठीक है। हाँ, मैं यो आया 15-20 मिनट में। बात करके बताओ। चलो। कमरा सेट कर लूँ थोड़ा, साफ सफाई कर लूँ। माँ। हाँ बेटा। किस टेंशन में बैठी तू? अरे, टेंशन तो के है, थोड़ी ही बहू वाली टेंशन सै बेटा। अच्छा, तन्ने काढ़ी और तन्ने टेंशन? अरे उनकी नहीं। और किसकी माँ? मधु वाली सै। मधु की क्यां की टेंशन थी माँ? बेरा ना बेटा, आज मैं बोली ना, उसका चिड़चिड़ा स्वभाव हो रहा था आज। कोई ना माँ, हो जाया करे, नया नया ब्याह होया ना, मैं समझा दूंगा। देख लिए बेटा, समझा लिए। कोई ना माँ, ठीक है। ठीक सै बेटा। बेरा ना के समझावैगा, गया तो सै। कदे इन छोरे के सिर पै आवै, फिर क्यां में बड़ूंगी। मेरे लिए तो मैं भर भुगतूंगी, क्यों माँ सूं। अर जब मेरे छोरे पै आवैगी तो मैं तो बर्दाश्त कोनी करूंगी, मेरा तो भीतर पाटैगा। देखी जागी, ले चालूं, बाहर जाके आऊं सूं। के करण लाग रही है? किमे ना, बस फोन में ही देखूं थी मैं। माँ तै आज तू उल्टा क्यां तै बोली? मैं क्यां तै बोलूं थी? मेरा के सिर फिर रहा है? माँ कहण लाग रही, माँ के झूठ बोलेगी? ना ना, मैं तो को बोली ना। के टेंशन सी हो रही है, क्यों छो में आ री है? छो में आण की बात भी कोनी, वे घर तै इसे काढे, सारा धंधा मन्नै पीटणा पड़ रहा है। स्याणी, इब तो आप ही नै करणा पड़ेगा सारा घर का काम, इब तू ही संभालेगी। मेरे पै ना बणै इतना काम, अपणी माँ नै कह दिया कर किमे हाथ बटा लेगी मेरा, मेरे पै ना बणै इतना। सुण। हाँ। माँ के बूढ़े हाड हो रहे हैं, किते पड़गी ना, कोई भुगतणिया कोनी फिर। किते ना बूढ़ी हो रही वा, दाऊं बणी ठणी रह है, के बूढ़ी हो थी वा? ये बुढ़ापा में कड़ै उसकी उम्र है बण ठणन की, उसनै दो रोटी खाट पर दे दे तो बढ़िया रहेगा। ना, मेरे पै कोनी दी जा, कदे तेरा बाबू 70 बार चाय मांगै है, कोडे होक्का भर दे, कोडे बनू कर दे, मैं तो तंग पा ली, मेरे पै कोनी बणै। बेरा कोनी तेरे तो के हो गया एकदम, उनकै जाए बाद। किमे कोनी हो रहा मेरा, ठीक सूं मैं। ठीक सै भाई, तेरी राजी सलाह, जो जो करै कर लिए। हाँ, ठीक सै। आए बड़ा माँ आला। हाँ स्याणी, तो तू खुश है ना? इब भी खुश हूँ स्याणा, और पहले भी खुश थी। चलो बढ़िया है। न्यू कहूं था, बहू नै कह दे दो कप चाय बणा लेगी, पी लें बैठे बैठे और के। कहूं सूं। मधु, ए मधु। हाँ माँ। दो कप चाय ले आव नै बेटी बणा के। एक बणा ली माँ, फिर बणाऊंगी। ठीक सै। ठीक सै स्याणा, मैं बणा ल्यूंगी, बाळक सैं, नहा लेगी। बणा ले, मन्नै तो चाय पीण तै मतलब, तू बणा ले। हांडी जाए फर फर कर दी, बहू थी वा काम आली, वा तो काढ दी। अरे हांडै है। ल्यो। तौळी ए बणा ल्याई। तावळी ना, आजकल दो कोप बणाणे थे गैस पै, के देर लाग गई थी। चलो ठीक सै। न्यू कहूं था, रामफल आया था, न्यू कहूं था 20 एक हजार रुपये दे दे, 5-6 महीने खातर दे दूं के? रामफल का ब्यौहार का तो स्याणा आपनै ए बेरा, अर आपनै ठीक लागै है तो दे द्यो। ठीक सै, मैं दे दूंगा उसनै, है ना? ठीक सै स्याणा। और माणस का माणस ए काम आया करै है। और के? बाबू। हाँ भाई। मेरा कंपनी तै फोन आ लिया है। अच्छा। हाँ, मैं जाऊँ? हाँ भाई, काम तो करणा ए पड़ेगा, जा। तो बात सुण ले बेटा। हाँ। बहू नै भी गेल्लै ले जाइए। चलो, थम कहो तो ले जाऊँ मैं। तो वाए बात है, जड़ै छोरे रहंगे उड़ै बहू रहवैगी। बात तो तेरी सुथरी है। थारा जी लाग जाएगा बाबू? ए बेटा, म्हारै तो रह यार वो एक जी लाग जाए, तेरा छोरा ना भाई रह यार भाई। चलो माँ, ठीक है, हम चले जावां दोनों, हैं? हाँ, ठीक सै बेटा, सुथरा काम करिए, है ना? हाँ, ठीक है बाबू। हाँ। न्यू सै स्याणा। हाँ। इब आड़ै बहू नै राख ल्यांगे आपां। हाँ। ओड़ै छोरा दुख पावैगा। आध्या टेम पै टूक खावैगा, ओड़ै खा खा के होटल के हो जाए पेट में गांठ। या बात तो ठीक है। तो फिर आड़ै में सूं। ना, सुथरी बात सै, अपणा घर की रोटियां की होड़ हो सै। या ए तो कहूँ सूं। ठीक सै ले। ले जा एक पाणी ठा के। पी ले होक्का। एक काम करिए। हाँ। थोड़ा पाणी धर दे, नहाऊंगा। ठीक सै। हे राम रे। सारा सामान घाल लिया होगा? हाँ, सारा ले लिया। ठीक सै। अब बाबू बता। बाबू। हाँ बेटे। हम चालां। हाँ, ठीक सै बेटा, काम संभालो अपणा। ध्यान राखिए थारा। हाँ, म्हारा ध्यान तो हम रखांगे भाई। ठीक सै बेटा, टेंशन ना लियो। फोन फान करते रहियो टाइम पे, हैं? ठीक सै। ठीक है माँ। तू भी पहुँच दे, फोन कर दिए, ठीक सै ना? ठीक है जी। चल चल, तेरा भरत मिलाप हो लिया हो तो। एक बात तो स्याणी। हाँ। मन्नै तो बहू का ढंग ठीक कोनी लाग्या किमे। गई जब ना तो पां कै हाथ लाया, ना किमे बोल के गई। किमे कोनी स्याणा, बाळक सै, सीख जाएगी धीरे धीरे। चलो ले, सीख जा तो बहुत बढ़िया भाई। सिखाण सिखाण में जिंदगी खो दी। अरे बिनु का सीख जाएगी, बेरा पटेगा तना आगे। एक बात तो स्याणी। छोरे नै अर बहू नै 10 दिन हो जाड़िया नै, कोई फोन करके राजी खुशी का बेरा पाड़ना चाहिए। कोई बात कोनी स्याणा, सुबेरे छोरा ड्यूटी पर चल जा सै, शाम नै लेट आवै सै, कौन टेम लग गया होगा, फिर आप ही मिला लेंगे। बात तो तेरा भी ठीक सै, फिर न्यू भूलणा नहीं चाहिए माँ बाप नै जाके नै। ईब मिलावां तो छोरा ड्यूटी पर सै, न्यू करियो, शाम नै मिला लियो। चलो ठीक है, छोरे नै कह दिए, शाम नै मिला लिया, सोचणा ना है। ठीक सै। ठीक सै। चाय घूंट बना दिए। ले आऊं। ले आइए। कि मैं कहूँ तो या कहण कोनी दे ना, या मैं तो ले खड़ी हो जाए। चलो ले, ठीक सै, जो करी ना सही लागे, न्यू करेगी। हे राम, सारे काम नै वार होगी। अर देख, कोड दिन गया ऊपर। ए माए, मर गई। क्या हो गया रे सन्नी? अरे टूट गई रे। तेरी माँ नै संभाल बेटा। चल माँ, खड़ी हो। अरे बेटा, खड़ा कोनी हो जांदा रे। कर हिम्मत थोड़ी सी। चल। अरे तो टिकदा ही कोनी। यो तो टूट गया बेटा, जमा ए टूट गया। ले, ले, थोड़ा सा ले। थोड़ा सा। ले, खाट गेर दे मनै। मेरे पसीने आ गए। उफ। पैरां नै ऊपर कर ले माँ। हाँ, देख। अरे, अरे, अरे। जी। बाबू, अरे, टूट गई बेटा रे। तू माँ का ध्यान रख। हाँ, डॉक्टर नै। ओहो, टूट गई रे, जगह कोनी पड़ती पैर नै तो। डॉक्टर आ जाएगा, ये बुलाऊं। छोरे धोरै फोन कर दूं? कर दे, कर दे, मन्नै कोनी बेरा, जी लिकड़ गया। ओह, ओह। ये किसका फोन आ गया? काम भी ना करण दे। बापू का। हेलो। हाँ मनोज। हाँ बाबू। बेटा, तेरी माँ के पाँ लाग गई, आज सैट दे घरां आ जा। माँ कै चोट लागी, न्यू क्यूकर लागी बाबू? टूट गया। बेटा, काम करे थे, पाँ तै सड़ गया इसका। और पड़ गई भाई। ठीक है बाबू, मैं यो आया। हाँ, फटाफट आ बेटा। टूट गया पैर तो। ठीक सै। छोरे धोरै फोन कर दिया, ये आ ज्या। ले, ये लगा तेरे सर कै। जी घबरा गया, कट सूख गई। पाणी ले आऊं? हाँ, कट सूख गई, लिया दे रे, गेर दे के। पाणी ले आऊं तन्नै। हाँ, मर गई। हाँ। हे माए, हे माँ, मर गई, आगे कोनी खुलै रे, टूट गया मैं। ओए। मधु। आज इतनी तावली क्यूकर? तावली तुवली छोड़, बाबू का फोन आया था। अच्छा। माँ की टांग टूट गई और आप इन्हें घरां चालना पड़ेगा। चल, 2 मिनट भीतर चल, मैं यहाँ आई, फिर बात करांगे। ठीक। तकाजा कर ले, चालना भी सै, पहली लेट हो रहा। डट जा, थोड़ी सी शांति कर ले। मेरे तो शांति है। और मेरी बात सुन, ना तो मैं जाऊं और ना तन्ने जाणा। क्यों? क्यों के, मेरे पै ना करया जा इतना। तू इसी बात क्यूकर करे? उड़ै मेरी माँ बीमार पड़ी और तू जाण तै नाटै। तेरी माँ नै संभालणी है, उड़ै और भी बैठे हैं। मैं ना जाऊं और ना तन्ने जाण दूं। ठीक सै, ना जावे, पड़ ले आड़ै। तू पड़ ले, मैं तो अपना धंधा करूंगी आड़ै भी। ना जाण दे, ना जावे। इब तो आराम होगा। किसा आराम होता स्याणा, एक महीना भाई प्लास्टर जोड़ के धर दिया, कोई आराम रूम कोनी। फेर करके देख ले फोन छोरे धोरै। ले करूँ। मधु, बाबू का फोन। हेलो। हेलो। हाँ बाबू। मनोज, तू आओ थारै। बाबू, इबे ना आ सकदा मैं। के बात है? मधु नाटै है। मधु नाटै है? हाँ, मैं हफ्ता एक पाछै आऊँगा बाबू। ठीक है, इतनै माँ नै थम संभाल लो। चलो भाई, ठीक सै। ठीक है बाबू। बाबू, के बोले भाई मनोज? मनोज तो नाट गया भाई। नाट गया? हाँ, न्यू बोला, 4-5 दिन थाम ए संभालो माँ नै, मैं तो फिर देखूंगा। ये स्याणा किसे का कसूर कोनी, ये मेरे करे होड़े आगे आए सै। किसे का बस की बात कोनी, भुगतण लाग रही हूँ मैं। जिसे मन्नै बोए उसे मैं काटूंगी। बेटा छोड़ दे रे, छोड़। अरे छोड़ दे बेटा रे, छोड़ दे रे। बाबू, कोई बात ना भाई, मनोज ना आंदा तो भाई संदीप कन फोन कर ले, वो आ जाए भाभी नै लेके। भाई किस मुँह तै फोन कर लूँगा संदीप धोरै, मेरी तो हिम्मत कोनी बात करने की। बाबू, एक बार कर तो ले भाई कन फोन, के बेरा आ जा तो। अरे जब उन्नै धक्के मार के आड़ै तै काढण लाग रहे थे, अर मैं खड़्या खड़्या देखूं था, मैं किमे नहीं कर सक्या। अर आज उसके धोरै फोन कर लूं, मेरी हिम्मत कोनी भाई, मेरा इतना बड़ा कालजा नहीं, मैं उस धोरै फोन कर लूं, मेरे पै तो हो कोनी भाई। ठीक सै बाबू, आप ही संभाल ल्यो माँ नै। संभाल लो चाहे ना संभाल लो भाई, अपने तो गोडे ली टूट। स्याणी, के ज्ञान तेरा इब? मैं तो अधमरी हो ली स्याणा, कोनी अपणे में हिम्मत। फिर डॉक्टर धोरै फोन कर दूं और गोली दवाई दे जाएगा किमे दर्द की। बुलावै सै तो बुला ले स्याणा, ना मैं मर ली। अपणी हिम्मत कोनी। ओए माए। बाबू तो कोनी करदा भाई कन फोन, मैं ही कर ल्यूँ हूँ। हेलो। हाँ भाई सन्नी। भाई। हाँ भाई। के करै भाई? कुछ नहीं भाई, घर नै जाण लाग रह्या हूँ काम पर तै। भाई, घर नै आ जा तावळा। के बात भाई, के हो गया? भाई, माँ की टांग टूट गई। हैं? टांग टूट गई माँ की। न्यू क्यूकर रै? भाई, पाणी की बाल्टी लेके जा थी अर पैर फिसल गया। चल ठीक है भाई, मैं घर नै जांदे आऊँ हूँ तो तेरी भाभी नै लेके। हाँ ठीक है भाई, जल्दी आइए। हाँ, चिंता ना करिए भाई। ठीक है भाई। हो जाएगी ठीक माँ। ठीक। कनिका। हाँ। घर तै फोन आया था। घर से फोन आया था? हाँ। किसका? सन्नी का। क्या बोल रहा था? माँ की टांग टूट गई। माँ की टांग टूट गई? हाँ। कैसे? फर्श पे गिर गई। तो बहुत लगी होगी उनको तो। ज्यादा लग रही है ना। चलते हैं फिर, हम लोगों को अभी चलना चाहिए। चलां? अभी, अभी निकलते हैं, चलो। चल तो। ये सब बाद में कर लेंगे, चलो। देख स्याणी, माँ नै अपणे गेल किम्मे करया हो, तन्नै सेवा करनी है। इतने ठीक नहीं होंदी ना, इतने बात जाण देनी है। हाँ, आप उसकी चिंता मत करो, अभी आप जल्दी चलो। ठीक है, चल। माँ का पता नहीं कैसी है तबीयत। माँ, बाबू। संदीप। माँ, इतनी बड़ी बात हो गई और आपने हमको बताया भी नहीं। इतना पराया कर दिया आपने हमको। माँ, ठीक है? कोई बात कोनी माँ, हो जाएगी ठीक, न्यू ना करै। ए मेरी बेटी, जिसने मन्नै 9 महीने मन्नै पेट में रख्या, वो आज मन्नै दगा दे गया। अर जिसने मन्नै बेटा ही कोनी मान्या, आज वो मेरा बोल के गेल्यां आया। मेरी बेटी, मैं क्यूकर स्यान भूलूं उसका? अर जिस बहू थी मन्नै अपणी बेटी समझ के मान्या, आज वो बेटा कोनी आण दिया है मेरी बेटी। अर जिसने लाडो मन्नै बहू कोनी मानी, आज वो मेरे बोल के गेल्यां आई है। संदीप। हाँ बाबू। तन्नै क्यूकर बेरा पाट्या? तन्नै बुलाया था? ठीक करया भाई। माँ, रोवै ना। ओ बेटा, मैं तन्नै मुंह दिखाण लायक कोनी रे, मेरा बेटा हाथ ना लावै रे, मैं क्यूकर देखूं? ना माँ, न्यू ना, तेरा बेटा। अरे, मन्नै धक्के मार के बुरा हालत करी थी तेरी। कोई बात कोनी माँ, हम तेरे बालक थे, जब तन्नै धक्के मारे हैं। ना रो दूसरा मत। कौन मारता अरे बेटा रे, क्यूकर बोलूं रे मैं, मन्नै बहुत अत्याचार करे सैं तेरे पे। तन्नै कुछ कोनी करया माँ, बस माँ। एक बात बताऊं? अरे बेटा, उरै आ जा रे, मेरे सामने बड़ा धोखा दे गया मन्नै। माँ। माँ, रो ना। माँ, कोई बात कोनी, अभी अपना भाई आ जाएगा दो चार दिन में। अरे, कोनी। बस माँ, चुप हो जा। बात सुन। पता नहीं के रे माँ, मन्नै न्यू कोनी बेरा था यो। हे बेटा। हाँ माँ। थारे आण तै आधी तो मैं ठीक होगी बेटा, थारे दिल में मेरी खातर जगह हो तो मन्नै माफ कर दे बेटी। माँ। माँ, ऐसे मत बोलो आप। माँ, ये हाथ जोड़ के ना, आपनै शर्मिंदा ना करै। हम तेरे बालक सां। शर्मिंदा कोनी बेटा, दिल तै माफी मांगूं बेटा, मन्नै बहुत दगा करया तेरे। माँ, तन्नै कुछ कोनी करया, तन्नै म्हारी अच्छाई खातिर ना करया होगा। हे बेटी, उरै सी आ जा मेरी बेटी। माँ। मन्नै न्यू कोनी बेरा था, मेरी सोने की फावड़ी मन्नै घर तै बाहर काढ दी। बस बेटी, बस न्यू ना करो बेटी, मैं ठीक होगी, थारे आण तै ठीक होगी मेरी बेटी। बारू एंड बारू एंटरटेनमेंट की टीम की तरफ से सभी दर्शकों को प्यार भरी राम राम। राम राम भाई। स्टोरी तो आपने देख ही ली होगी, बाकी स्टोरी के बारे में ये बताएंगी। मैं बताऊंगी। देखो बहनों, छोटी बड़ी सभी सुणो हो, मन्नै करया नी, इसा कोई मत करियो। देखो, हमने तो एक नाटक था, कदे ना रियल में करके बैठ जाओ। मेरा बेटा काम नहीं आया, देखो यो मेरा बेटा काम आया है। और सुनो, एक बात और है, करनी भरनी यहीं पर है। जो कुछ करोगे तो आज की टाइम में, पहली कहा करते नहीं, आगे जाके, आगे जाके कोनी है, उरे ही मिल जाएगा सब कुछ फल। अरे एक बात और है भाई, खोटा पीसा और जेठा बेटा टेम पा काम आ रहा, जिसके आड़ा आया काम। स्टोरी के माध्यम तै तम समझ गए हो। बाकी वीडियो ने लाइक कर दिया करो, शेयर कर दिया करो, चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो। देख, म्हारा भी हौसला बढ़े कि म्हारे भाई साथ दे रहे हैं और बढ़िया बढ़िया वीडियो बना के लावांगे आगे, न्यू साथ देंदे रहोगे तो ठीक है। जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणा।